म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज मंगरा नवादा। आज के अतिया भूख बानी बात सुनए माई हमर तधाम। आज के अतिया भूख बानी बात सुनए छठी माई हमर तधाम। कहीं गो सपना पुराई देता हो ना ये छठी मैया बाजिन के आशा पुराइए देता हो ना ये छठी मैया बाजिन के आशा पुराइए देता हो ना। मंगरा नवादा। कहीं गो बेटा के बिलाए मैया नैनी गोतली मार छिटाना। कहीं गो बेटा के बिलाए मैया नैनी गोतली मार छिटाना। कहीं गो सपना पुराइए देता हो ना ये छठी मैया बाजिन गे आशा पुराइए देता हो ना ये छठी मैया बाजिन के आशा पुराइए देता हो ना। नीतीश राज मंगरा नवादा। आज के अतिया करे बानी बात सुनए सैया नंद आज के कौन। आज के अतिया करे बानी बात सुनए सैया नंद आज के कौन। कहीं गो सपना पुराइए देता ना ये छठी मैया बाजिन के आशा पुराइए देता ना ये छठी मैया बाजिन के आशा पुराइए देता ना।